रोड जो टन आहे ठिकाण चालू आहे हा रस्त्यावर हे किती महिना वय गटर साफू आहे तुम्हाला एक साल हो गया। एक साल इधर इधर आगे बोलो सफाई निव ना आता हे एवढा मोठा रोड आहे की जे डिसल्टिंगचा टेंडर निघाला पावसाळ्याच्या आधी खैरानी रोडचा एवढा मोठा गटर दोन्ही बाजूला अजूनपर्यंत साफ केले नाहीत कुठेही साफ होत नाही जिथे मी लाईव्ह केली तिकडे जाऊन फटाफट फटाफट लाईव्ह करतात काम करणार फोटो काढणार दाखवणार आम्ही केलंय तुमची स्वतःची काय जबाबदारी आहे एलवॉर्डच्या अधिकाऱ्यांची हेर्लेकर साहेबांची काय जबाबदारी हेर्लेकर साहेब तुम्ही बाहेर या एलवॉर्डच्या मधना बाहेर या आणि प्रत्येक ठिकाणी फिरा आम्ही खोट बोलत नाहीये आम्ही हे लाईव्ह करतोय आणि जनता बघत आहे की काय परिस्थिती आहे रस्त्यावर चांदीवली विधानसभेमध्ये कुठेही नालेसफाई झालेली नाहीये आणि तुम्ही धनाधन धनाधन त्यांचे बिल पास करत राहा तुमच्या खालच्या अधिकारी यांच्या साठे लोटा असणार म्हणून तुम्ही त्यांचे बिल पास करत राहा हे चालू आहे जनतेची कोणाला फिकर नाहीये आता निवडणूक नसल्यामुळे कोण बघणार नाही सगळे घरी बसलेले आहेत आणि आता या सगळ्यांना बरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचे कार्यकर्ते आठवतात बरोबर आहे ना इलेक्शन मध्ये तो याद आते म्हणजे हम लोग दो तीन महीने परेशान है मैं तो वही बोल रहा हूँ इलेक्शन के टाइम पे आप किसको भी मनसे वाले याद नहीं आते नहीं, हम उनको सपोर्ट करें आपने सपोर्ट किया हमेशा बराबर ना हमेशा मुद्दा लेकिन नहीं। आप लोग वोट वोट नहीं वोट में कन्वर्ट नहीं करते हो ना उस टाइम पे तो देखेंगे कि ये कौन है हाँ ये अपना मुसलमान भाई है इसको वोट दो ये कौन है ये अपना हिंदू भाई है उसको वोट दो उस टाइम जाति पाति में बट जाते हो ये बात है ये काम है ना ये काम जाति पाती का नहीं है नहीं है ये काम करने वाले आदमी को वहाँ बिठाना रहता है ये गाड़ी आती है उसे दिखाने के लिए डो पंप करेगी और चल देगी इससे बीमारी भी फैल रही है इससे दिक्कत भी हो रही है, है लोगों के ऊपर गाड़िया जाती है खाली कुछ काम नहीं हो दिखाने के लिए खाली आते गाड़ी चली जाती है कितने महीने से बह रहा है पानी दो तो तीन महीने से ऊपर ही है आता तो तीन महीने जाए हा पानी दिखता है मैं संगा इकंडा सगड़े लोकप्रतिनिधि आजी जाती कुत नहीं की आक करू याचं एक कारण आहे त्यांना माहित आहे की हे लोक आहे ना हे सगळे म्हणजे काय सांगू यांना असं गृहित धरलंय ना की यांना माहिती आहे की यांना काय पाहिजे यांना पाहिजे छत्री यांना पाहिजे साडी यांना पाहिजे प्रेशर कुकर यांना पाहिजे फनस यांना पाहिजे जत्रा यांना पाहिजे पिकनिक यांना पाहिजे दारू हा <laughs> नाही यांना नाही पाहिजे पण हेच चालू असतो शेवटच्या सहा महिने अगोदर इलेक्शनचा आता परत चालू होणार बघा ना एकदा कॉर्पोरेशन लागू द्या चार महिने हेच होणार फक्त जे झोपलेले माझी आहेत ना सगळे बाहेर निघतील सगळे बाहेर निघतील आता कुणाला दिसत नाही हा रस्ता फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे का अहो आम्ही सत्तेवर पण नाहीये तरी आता परिवर्तन चालू आहे चांदीवली विधानसभेमध्ये आता लोकांना कडू लागलाय की आपण कुणाला घरी बसवलंय चुकीच्या माणसाला घरी बसवलं आता लोकांना समजत आहे आणि थांबा पाच वर्ष लोकांना सगळे समजेल आणि या कॉर्पोरेशन मध्येच समजणार आहे लोकांच्या मनात काय आहे ना हे कॉर्पोरेशन कारण एक ठिकाण नाही पूर्ण मध्ये नऊ वॉर्ड आहेत नऊच्या नऊ वॉर्ड मध्ये ही परिस्थिती आहे लोक बेहाल आहेत परेशान आहेत त्यांच्या घरात गटराचं पाणी आहे आणि एल वॉर्ड चे अधिकारी हेरलेकर साहेब कारण त्यांना माहिती आहे तुम्ही किती तक्रार करा शेवटी कुठे जाणार वॉर्ड ऑफिसरला सांगणार ते म्हणतो जा तिथं जायचंय तिथे डीएमसी साहेबांकडेच गेलो ते थोडंफार काम आम्हाला सहकार्य करतात पण शेवटी खाली झोपलेले आहेत ना काय करणार क्षीरसागर साहेब वर गेलो त्यांच्यावर गेलो त्यांच्यावर गेलो कारण सगळे या भ्रष्टाचारामध्ये मिळालेले आहेत म्हणून ही परिस्थिती नाही तर कशाला करोडो रुपये फंड आलाय हे नाले सफाईसाठी हा केमिकलचं पाणी आहे तुम्ही बघू शकताय तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना दिसत नाही की या केमिकल वाल्यांनी अनधिकृत लाईन या घटमध्ये टाकलेली आहे अधिकाऱ्यांना दिसत नाही का कारण त्यांचे लोक येतात अधिकारींचे खालचे अधिकारी येतात त्यांच्याकडनं काय घ्यायचं असतो ते घेतात आणि निघून जातात म्हणून ही परिस्थिती आहे हे कोणता कोणता केमिकल आहे भाई कोणता आहे दादा कोणता लॉन्ड्री आहे जरा दिका दिका जरा हो एकदम आगे जाणतो एकदम आगे जाणतो दिखाओ जरा दिखाओ ये यहाँ यहाँ से आ रहा है यहाँ से कौन जा बंद है क्या ये देखो ये बगा ये दाखो ये कसो छोड़ ले लाये दाखो देखो पूरा पानी रिवर्स आ रहा है जरा उठाओ लॉन्ड्री वाले को उठा दो तो जरा ये व्यवस्थित रखो डायरेक्ट छोड़लेला पानी है केमिकल सा ये लॉन्ड्री वाले डायरेक्ट छोड़ता अभी आ, आए क्या उठा ऊपर करना राजा ए भाई जरा इसको कुछ देना उठाने के लिए जरा कुछ ढापा खोलने को कुछ सामान देना जरा इसको आगे लेना जरा दो बाइक आगे ले और ढापा उठाना जरा तुम्हारा केमिकल का है ना तुम्हारा फैक्ट्री बंद है तो ये किसका निकल नहीं, किसका है? कलर नहीं है ये क्या है ब्लू कलर कौन क्या है, पीरे? सर देख कलर नहीं नहीं है मैं।, मैं क्या बोल रहा हूँ तुम्हारा तुमने डायरेक्ट इसके अंदर कनेक्शन छोड़ा है ठीक है मैं पूरा गटर तोड़वा दूंगा ध्यान रखना तुमने डायरेक्ट कनेक्शन इसके अंदर छोड़ा है कि नहीं छोड़ा है गटर सर है क्यों डायरेक्ट छोड़ा है तुम्हारा नियम है क्या डायरेक्ट गटर में छोड़ने का हा? लोगों को इधर एक तो गटर का पानी उसमें केमिकल जाओ भाई जरा उठाओ ना जरा इसको खोलो ना कुछ तो करके खोलो ना जरा अरे अच्छा हो जाएगा तो तुम्हारे पास ही गिरा और ज्यादा आएंगे तुम काम में पड़े रहो मैं मेरा काम करता हूँ तुम बाइक बनाते रहो वही बोल रहा हूँ आ जाओ सब लोग आ जाओ तो कुछ नहीं तो कुछ नहीं होएगा इसको उठाने के लिए कुछ दो ना ऐसा कुछ तो होगा ना अपने पास खाली इसको उठाना है अपने को ध्यान रखो यहाँ से है ना यहाँ डाल के हाँ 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 ये चले नहीं मैं बहुत कंप्लेंट डाल ये इकट्ठा वर्कर इधर इधर कंप्लेंट भाई वहां मत डालो हाँ इधर मारो इधर और भाई तीन तीन बार कंप्लीट किया आपने तीन बार कंप्लीट किया ना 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 कुछ आपके कुछ ये क्या कर रहा तू हटना मैं करवा रहा हूँ हटए बुलबा सुनो दबा जरा दबा और जोर का दबा नहीं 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 टूटेगा नहीं टूटेगा टूट गया तो क्या है उल्टा इनका काम हो जाएगा वैसे टूटा हुआ ही है वहां पे देखो हां उठरा उठरा

अरे ये इस तरफ से उठा भाई हाँ। चलो बाहर ले लो खाली इसको ये दिखाओ कितना कितना साल हो गए साफ हो के भाई ये गटर जो है पूरा खुल के लास्ट से लेके दादा 3 साल हो गए 2 साल हो गया ना 3 साल कम हो से हो दोन वर्ष झाले खैराणी रोडचा एवढा मोठा गटर ज्याच्यासाठी करोडों रुपये येतात डिसलडिंग सफाईसाठी हे बघा त्याची परिस्थिती बघा ज्या गटरमध्ये रस्त्यावरचं पाणी गटरमध्ये आलं पाहिजे तिकडना गटरचा पाणी रस्त्यावर वाहतोय ही का स्वच्छ चांदणीवली आपली हिरलेकर साहेब कृपया या दोन टेंडरमध्ये तुमच्या अधिकाऱ्यांना सांगा हंड्रेड पर्सेंट काम करा फक्त या टेंडरमध्ये काय परिस्थिती आहे बघा तुम्ही एक उगड़ लेला है कारण हिज परिस्थिति शेवटपर्यंत परंत है इधर एक भी ऐसा लास्ट पूरा ढापा खुल के नहीं उठाया ना आपको बताता हूं मैं बारिश ना? के पहले कम से कम पाँच दस करोड़ का टेंडर आता है ये ढापा उठाना है और एकदम नीचे तलक मट्टी निकालना है और ये गटर साफ करने ये हर साल ये लोग करोड़ों रुपए खा जाते हैं एलवॉर्ड वाले आप समझ रहे हैं ना वो तो कॉन्ट्रैक्टर को मालूम है कि कुछ भी करने तो किसको लेकिन अब हमारा काम है कि जन जागृति करे कि लोगों को मालूम पड़ना चाहिए कि कितनी स्वच्छ चांदी वैली है हम वोट जिसको देते हैं ना उससे यही सब काम कराना होता है ना लेकिन हमारे चांदी वाली में क्या होता है जाति धर्म पे बटते सब लोग और वोट जाति धर्म पे देते तो अब ये भुगतना है ना अब ये भुगत रहे अभी देखो हमारा किधर क्या पटेल पटेल का गया नरेंद्र मोदी जी का फोटो रख के बैठा रखा जरा मैं बोला तो मेरे को बुला रहे बोलता कोई सुनता ही नहीं हमारा मैं बोला बीजेपी वालों को बुलाओ उनके युति वालों को बोल बोलना हमारा कोई सुनता ही नहीं है इधर इधर दिख बोला कि नहीं उसको मैं इधर तू तू इधर तू इधर बोला कि नहीं बोला उसने आ, कोई सुनता नहीं है कौन ऐका तयार नाहीये फक्त दाखवण्यासाठी कुठं झाडं लावायचे कुठं काय करायचं हे सगळे काम नाहीये हे महानगरपालिकेचे अधिकारी करत राहतात आपला मुख्य काम हे आहे त्यांच्यावर चाबूक घेऊन बसलं पाहिजे लोकप्रतिनिधीने मग तो खासदार असू द्या आमदार असू द्या किंवा माझी नगरसेवक असू द्या अधिकाऱ्यांवर चाबूक घेऊन बसणं त्यांचं काम आहे पण आपण त्यांना सोबत घेऊन मग कधी खासदार आले तर सगळे अधिकारी त्यांच्या पाठी धावणार आमदार आले तर सगळे अधिकारी त्यांच्या पाठी कुठले मंत्री आले तर त्यांच्या पाठी हेच काम करत आहेत अधिकारी एलवॉर्डचे जी हजुरी करण्याचं कामच चालू आहे फक्त अहो हे काम आहे तुमचा एलवॉर्डचे अधिकारी कोण आहे या वॉर्डचा वन फिफ्टी नाईन वॉर्ड आहे ना कोण आहे इकडे जेई कोण आहे सब इंजिनियर कोण आहे जीवन राठोड ते घरीच बसलेले असतात ऑफिसमध्ये असणार कोणाचे फोन घेणार नाही आज सकाळपासून मला माहिती वाटलं एक अधिकारी आहे मी त्यांचं नाव नाही घेत मला वाटलं ते असतील सब इंजिनियर मी त्यांना फोन करतो सकाळपासून फोनच उचलत नाही याच विषयसाठी फोन करत होतो साहेब लोक मला बोलवत आहेत कृपया तुमच्या माणसं पाठवा फोनच नाही उचलत जब आता हाज फोन समझा कूनी तक मलाई देना एक मानूस अल तो बराबर फोन उचलना ठीक तो है एक दो पाँच दस दिन में ये साफ कराऊंगा मैं लेकिन अगर इतना है क्या ये लोग को कंप्लेन डालो ना ये लोग आएंगे तो आपकी कमी निकालने लगेंगे कि तो मतलब ये ये आपका ऑयल के वजह से हो गया है ये आपका यहाँ गाड़ी के वजह से हो गया है ये आपका वॉशिंग के वजह से हो गया है अरे पानी नहीं क्लियर है तो बाकी काम कैसे होएगा बराबर है वो लोग को कम्प्लेन डालो बोलते सर आगे कंप्लेन ना हम लोग भेज रहे हैं आगे फर्दर आप सेंड कर रहे हैं ये कर रहे हैं वो कर रहे आएंगे हमको तकलीफ देने लगेंगे इसका लाइसेंस है इसका लाइसेंस है वाला का लाइसेंस है गाड़ी बाहर क्यों खड़ा है अरे लेके वहाँ तक खड़ा है सब पे कार्रवाई करो मैं भी हटा दूंगा गाड़ी बराबर है नहीं हटाने का ना तुमको ही तकलीफ है तुम्हारे वजह से ही हो रहा है सब तुम ही कर रहे हो अच्छा थ्री एटी फोर ऑब्लिक टू थाउजेंड ट्वेंटी फाइव का मेरा कम्प्लेन है और मैं पिछले दो महीने से कर रहा हूँ इसके पहले भी कम्प्लेन किया श्यामा को बोला कोई नहीं होने वाला हाँ ठीक है बोल देते हैं हाँ ठीक है कर देते हैं कुछ नहीं होता है भाई क्या होता है हाँ ठीक है ऊपर डाल डालते अरे कुछ नहीं लगाएंगे दो चार गाड़ी लगाएंगे वो तो घोंगा वाला गाड़ी है बड़ा प्रेशर से मारेंगे यहाँ तक पानी जाएगा क्लियर हो गया चार दिन पानी नहीं आएगा पाँच दिन से फिर ऐसे ही रहेगा उनको बोलो तो बोले बोले साहब सेवा क्या करते थे तुम्हारा गाड़ी है ये हटाओ वो हटाओ ये तुम्हारे वजह से है छोटा मोटा पेपर है कागज़ है रोड पे चला जाएगा बोले ये देखो ये तुम्हारे वजह से अरे ये तो काम कर नहीं रहे ना तुम बराबर पिछले तीन साल से चिल्ला रहे हो मैं कंप्लेन करने के बाद भी कंप्लेन पे ऑब्जेक्शन नहीं है कोई क्या बोलते सुधार नहीं है लास्ट टाइम पानी अंदर तक भरा था मेरा कई बार जब भी आया था अंदर तक पानी गया था और भाई इसलिए बोल रहा ना, भाई रिकॉर्डिंग कर रहे कम से कम से नहीं बराबर बराबर है है आप बोलो ने, ने, जो है वो, जो है वो बोलो और मैं आपको ये बोल रहा हूँ दादा मेरा नाम महेंद्र भानुशाली अपना कभी मुलाकात हुआ नहीं भाई मैं आपको आप मेरे को देखे नहीं हो, आगे सर मेरे ना लकड़े का दुकान है अच्छा न्यू वो पिताजी अच्छी बात ये मेरा एल्डर ब्रदर है अच्छा भाई यहाँ से लेके वहाँ तक हम लोग ने तीन चार मैं आपको ये बोल रहा हूँ देखो मैं हम ना सत्ता पे हमको तो आंदोलन ही करना है हमारे पास आंदोलन के सिवा कोई पर्याय नहीं होता है मैं क्या करता हूँ मालूम है जिधर लाइव करता हूँ उनको एक आठ दिन का मुद्दत देता हूँ आठ दिन में अगर नीट एंड क्लीन साफ नहीं हो तो क्या करता हूँ ये सब भर के अधिकारी का केबिन में चले जाने का कुछ नहीं करने का आप अपन राजा है अपन बहुत है इधर के वोटर है ना आप लोग हम लोग वोटर है जो सत्ता पे है जो कुर्सी पे बैठा है वो हमारे कामगार लोग है उनको हमारा काम करना है ना मैं आपको यही बोल रहा हूँ अगर नहीं है ना अभी भी मैं देख रहा हूँ तो खाली आठ दस दुकान वाले बाहर है और आप इतना अच्छा बोल रहे हो सब बाहर निकलो ना क्या होगा मालूम है इनको ये लोग तभी डरते है जब जनता रस्ते भी उतरती है ना तब डरते ये लोग सही बोल बाकी है। आता तुम्ही ऐकताय की हे काय म्हणतायत की अधिकारी आम्हाला हे नोटिस देणार ते नोटे म्हणजे घाबरेतात पूर्ण चांदीवलीमध्ये एक भीतीचा वातावरण आहे जर तुम्ही आमच्या विरोधात गेलात तर आम्ही तुमचे घर तोडणार आम्ही तुमचे लायसन्स रद्द करणार आम्ही तुमच्यावर हे फाईन मारणार हे काय काम करायची पद्धत आहे पैसे खाणार तुम्ही आणि फाईन मारणार माझ्या चांदीवलीच्या जनतेला अगर आपके बाद आपके ऊपर कोई गलत फाईन मारा देखो जो नियम में बताया गया केमिकल वाला है अब इसके ऊपर फाइन मारेगा तो मैं कैसा रोकेगा मैं नहीं रोक सकता हूं भाई मैं क्या बोल रहा हूं की जैसे अभी यहां पर यह ग्रीन झोन है यहां पे ट्रेड लायसेंस इश्यू नहीं हो सकता बराबर है अब तुम ट्रेड लाइसेंस का फाइन मारोगे खाली इसके वजह से कि तुमने कंप्लेंट डाला वही तो बोल रहा हूँ अब आप अब अगर आपको इस चीज़ की वजह से कोई फाइन मारता है तो मेरा नंबर मैं आपको दे रहा हूँ मेरे को फोन करने का खाली इतना खाली तो काम तो कर रहा तो ठीक है ना मेरे को फोन करने का अगर इस चीज के लिए मारेगा हाँ अगर आपका कुछ गलत है तो उसको मैं रोक नहीं पाऊंगा लेकिन कोई डरा के कि ये कंप्लेंट मत करो ये मत करो और अगर आपके ऊपर कोई फाइन मारेगा तो मेरा जवाबदारी है भाई का नंबर लेना

मैं अभी आप सबके बीच में बोल रहा हूँ मैं हिंदू है ना और मैं कट्टर हिंदू है जब बात धर्म की आएगी तब मैं हिंदू अब ये इंसानियत की बात है अब मैं यहाँ देखू अरे तू मुसलमान है मैं तेरा काम नहीं करूँ अरे तुम्हारा धर्म का बात आएगा तुम तुम्हारा करेंगे मैं कट्टर हिंदू है मैं मेरा काम करेगा इसके अंदर क्या देखूँ अभी ये किसका गटर का पानी है हिंदू है का है मुसलमान का है किसका है मैं क्या देखूँ ये देखू ये देखो ये आया देखो इधर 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 तू इधर किसका डीपी रखा है तू मोदी मोदी का <laughs> नरेंद्र मोदी साहेबांचा सा डीपी ठेवलाय आणि काम करणारा व्यक्ती आहे नरेंद्र मोदी साहेब काम करणारे व्यक्ती आहे पण खालचे जे लोक आहेत ना यांचे हे सगळे भ्रष्ट आहेत नरेंद्र मोदी साहेब शंभर टक्के काम करणारा व्यक्ती आहे सन्मान्य राजसाहेबांनी वेळोवेळी त्यांना सहकार्य केलाय त्यांचा कामाचं कौतुक केलं आहे त्यांच्या निर्णयाचं कौतुक केलेलं आहे पण करणार का ह्याला सांगितलंय तुम्ही बीजेपी भी वालो को बोलता कोण सुनता नाही आम्हाला कोय नाही सुनताय करेंगे क्या ठीक है महाराष्ट्र नवनिर्माण सेना साढ़े चार साल आपके साथ है जब बुलाओगे हम आएंगे लेकिन साढ़े चार साल के बाद जब हमारा भी टाइम आता है ना तब हमारे साथ भी जरा है ताकत से खड़े रहो तब इधर उधर भागो मत फिर वो भले हिंदू हो या मुसलमान हो अभी इधर तो सब है हिंदू भी है या मुसलमान भी है सब लोग है फिर लेकर साहब एक आठ दिवस दे तो है हा गटर साफ झाला पाहिजे हंड्रेड पर्सेंट साफ झाला पाहिजे नाहीतर मी या सगळ्यांना घेऊन ना, ना हे केमिकलचं पाणी घेऊन मी तुमच्या ऑफिसवर येणार आएंगे ना सब लोग साथ में आएंगे कि नहीं आएंगे, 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 आएंगे। पक्का कि फिर वो टाइम में भाग जाएंगे इधर उधर नहीं, नहीं।, नहीं ना हम ले तो हमको आना ही है चलो बराबर है अब आप आठ दिन खाली वेट करो आठ दिन में क्या होता है अपन देखते और आप लोग भी जो आपके आदमी लोग रहेंगे उनको बोलो गटर में कचरा मत डालो जो भी रहेंगे ये बोतल बिटल ये जो डालते है ना उनको थोड़ा रुकाओ उसे भी, जाम उसे भी जाम होता है ठीक है ना उतना आप लोग भी करो कुछ आप बैं, भी बैं, कर नहीं कर रहा कचरा अच्छा, कुछ नहीं नहीं मैं बॉटल बोला जो बच्चे लोग पानी बोटल डालते नहीं बराबर है बराबर है ये वीडियो बना रहे तो कम अज कम जा रहे जाएगा सब जो कुर्सी पे बैठा है ना अब वो भी मेरा लाइव देखते रहेगा जो अधिकारी घर में बैठ के बैठा है ना वो भी मेरा लाइव देखता है सब लोगों ने नोटिफिकेशन ऑन रखा है मेरा महेंद्र भानुशाली ने लाइव किया तो हमको पहला दिखे अब आप ठीक तो पीएंगे, पीएंगे. है निर्लेकर साहब आन क्षीर सागर साहब माला तुम्हारे खूब भरोसा है तुम्हें कुछ तरी काम करता लोकानी बगित है कृपया करून एक दिवस आपण या खैरानी रोडवर या कारण तुम्ही आलात तर तुमची पूर्ण फौज फाटा येणार इथे कृपया क्षीरसागर साहेब एक दिवस माझ्या या चांदिवली विधानसभा खैरानी रोडमध्ये या तेव्हा आपल्याला समजेल की महेंद्र भानुशाली लाईव्ह करतोय ते फक्त प्रति प्रसिद्धीसाठी करतोय की लोकांसाठी करतोय मी कुणाचा विरोध उगाच करत नाहीये उद्या जर हा साप असेल तर मी कुणाचा विरोध करणार मला सांगा परंतु सगळे झोपलेले आहेत त्यांना उठवा त्यांना जलेबी द्या जे कुंभकरणची झोप घेत आहेत ना काहीतरी उठवा त्या लोकांना माझी हात जोडून विनंती आहे आप सब भी भाई क्षीरसागर को हात जोडो जरा बहुत अच्छा हम लोग बहुत तकलीफ मे भाई धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र